नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी कहानी है, वा है एक चार ठग और एक ठगों रो ही ठग, उण पांच ठगों री बात है। तो हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज एक बात है, वा बात है हंसी मजाक री। तो ठगों री बात है। अपने भाई सैणों ने जरूर पसंद आवेला, क्यों रोज आपे सत्संग री, ज्ञान री बातों करी जो। तो चार ठग हा। अरे। चार ठग हा, बे कई करता, ठगाई करने रो काम करता। बारे चारों कने ऊंट हा। ऊंटों माथे असवार होन ठगाई करने वास्ते बे जाता परा। अब वे ठगाई करने जाता जणो चार ही भेळा ही जाता। कोई भी धन, माल, संपत्ति, गहणो, गोंठो हाथ आवतो नी। उणे मूं बे चार ही ठग, अरे, आपस रे मूं बराबर बंट करन आपरे ले लेता। बंट करन ले एन पछे आपरे पाछे गांव जाता परा। अरे। इयों करते करते एक समय कई कीनो, भाई विचार कियो कि भाई हम के जाओ आप एक लंबी ठगाई माथे। अरे। हदा ही आप धन लेन आवो। उणु हमके डबल धन लेन आणो। ओहो। चार ही ठगों कई कीनो, चार लिया ऊंट। ओहो। और चार ऊंटों रे माथे चार होने रा पलोण। ओहो। एन लेन उठूं रवाना हो गया। अरे। बेता गया, बेता गया, बेता गया, कई 100 कोस दूर गया रा आपरे गांव। ओहो। एन उण जगह एक गांव, उण गांव रे मो सब लोग कमायोड़ा और बहुत ही अच्छी बस्ती ही। ओहो। ठगों देखियो भाई, गांव रे मो जाओ तो एक बीजो पाड़ोसी आयो जणो पतो लाग जाए, ठा पड़ जाए पड़ो। ओहो। अपनी पोल खुल जाई। आप यूं करो, गांव बारे कोई सुनसान जगह माथे कोई एकलो घर वे, ओहो। उठे जाता रहो। अरे। तो उठे कोई सालाकी करन जाओ, उठे बैठा रहो। एन कई दिन उठे रहो, गांव ने आप खासो भलो लूट ले। ओहो। गांव बारे एक घर हो, उण घर रे मो आप जाणो चार सदस्य रहता। ओहो। एक तो बूढ़ी माँ ही, हाँ भाई। और उण माँ रो एक बेटो, बुआरी, एक ही लड़की। ओहो। चार जणा रहता। हाँ भाई। अब उण लड़की रो नाम कई हो? हाँ भाई। दायली। ओहो। दायली नाम री बा लड़की ही, और बा आपरे पिता रे बहुत ही अच्छी लाडकी। ओहो। और देखो बे चार ही ठग उठू रवाना होया और उणे घर रे आगे जान पहला पतो कर लियो। हाँ। पूछ लियो भाई फलाने फलाने घर में किता सदस्य रे, किता जणा है, बारी उठक बैठक धंधो व्यापार कई है। हाँ भाई। सब बायोडाटा ले लिया, सब बात रो पतो कर लियो। हाँ भाई। अबे उठे जान, अरने तो दिन बदलनी टाइम हुई। अरे। दिन बदलनी टाइम रे मो घर रे आगे जान हेलो कियो। ओहो। कहो, भणू, कटे है भाई? ओहो। घरे है के बारे है? अरे। है, उणे कहूँ है कि बा माँ ही नी, उणे याद आयो पछे तो माँ कदी मोमाळ लेगी कोनी। ओहो। न उणे माँ ने कदी पीर जाती देखी। ओहो। अब उण भणू भणू किया ने कहो, माँ, मारे मामा आया। हाँ। कहो, बेटा, थारे मामा? कहो, हाँ, मारे मामा आया। हाँ। कहो, थारे मामा है तो भाई तो मारा है। हाँ। मैं भी तो बने ओळखूं। हाँ। थारे को मामा है न कुण ही नहीं है। हाँ। के नहीं, आया तो मारे मामा है। हाँ। बे भणू भणू के, बीजो मने भणू कुण के? हाँ। भणू आप जणो, वो बहुत मा ठग हो। हाँ। धोले दिन रा धाड़ा पाड़ देतो, पगों बांधतो, हाथों को खोलता, इतो मतलब ठगी हो वो भणेज। हाँ भाई। भणेज कहो, माँ तू होस मत कर, अगर ठग है तो मैं ठग लेऊं। हाँ भाई। सोर है तो मैं लूट लेऊं। हाँ भाई। है मामा है तो मैं है जको मेल मिलाप कर लेऊं। ओहो। पण घरे तो बुलाऊं, हेलो तो करूं, मने बतलायो है। हवे। मैं कोई हाथ रे मसूड़ियां थोड़ी पैरोड़ी म्हारे। हाँ। कह्यो, बेटा, बे चार जणा, थू एकलो ध्यान राखजे। माँ, बीजो थू छूटी। हाँ। मैं पूरो ध्यान राखूं। अरे। अब कह्यो, मामा आवे रा। हाँ। कह्यो, भाणू आया, आया, रामा सामा किया, गळे मिलिया। हाँ। बेटा, पाणी बीजो पायो। हवे। एन भाणेज कह्यो मामो ने, मामो, थोरे कने चार ऊंट है। हाँ। ए ऊंट बारे बांध दो। ना, ऊंट तो बारे बांध दो, पण पलाणो होने रा है। हाँ। तो थोरे भाणेज ने द्वारा मैं मों मेल दूं। हाँ। थे जाओ जण लेन जाजो। हाँ। वा कई कोनी, भाणू थू मों मेले, थू क्यों बीजो म्हारे भाणेज है। हाँ। बने यूं ठा हो भाई मों मेल दई, अपणे तो कई दिन अठे रहणो। नेसे रहणो है। हाँ। वा भाई बे पिलाण तो मों मेल दिया। ओहो। मामा उठे जेज करी, घर में हो जेड़ो हाकरो जिमायो मामो। ओहो। मामा ने। मामा हूता, दन उगो, भाणेज देखियो भाई मामा हमें घरे जाई। हाँ भाई। पण मामा कहना बे तो ठगा। ओहो। बे तो घरे जावण रो नाम ही नी ले। अरे। उण भाणेज देखियो भाई, ए घरे जावण रो नाम ले नी न, ई जी तो काम नी आवे। तो। घर री रोटी तो आपे कितना दिन खाणा होवे, है कोई ठग। अरे। क्यों बारी हालूं, सालूं, बोलूं, ठा पण ढूकियो कि भाई, बारी भाषा एड़ी अटपटी लागी। हाँ। तो मामा जेज करो, आज कहूँ बणाऊं, आज मिठाई, लाडू, पेड़ा कई बणा दो? कि हाँ, भाणू बणा दे। हाँ। वो एक होने वालो पलाण लेन गयो मार्केट रे मों। ओहो। ले जान बेसन आयो न हकरा हकरा जिमाया। ना भाई। अरे वो कह्यो, कई दिन अठे रहो। ओहो। इयो नी जाणे के घर रा पलाण बिक गया है। हाँ, घर ही जाए। हाँ। अब देखो, एक दिन, पहले दिन एक पलाण बेस्यो, बीजोड़े, तीजोड़े दिन भळे वो बेस्यो। 10-15 दिन यार पलाण स्यार ही खूट गया। नो। पलाण स्यार ही खूटा ना, हमें कह्यो, हमें ए जेज तो करोड़ी जी जावे नी है। ओहो। हमें यूं करो, और स्यार ऊंट है, स्यार ऊंट रो नंबर लगाओ, पण यूं है देखो। नो। तो भाणेज कहूँ कह्यो, मामा, थोरे ऊंट है, अठे तो भूखो मरे, रोज सारणे न पावणे न तकलीफ आवे। हाँ। म्हारे एक हांडियो रो टोळो, ओहो। 100 हांडो है। हाँ। नी है तो बारे भेळो मैं स्यार ही ऊंटो ने हाक दूं। हाँ। कह्यो, भाणू हुआ थारो मन वे तो कई कोनी, हाक दे। हाँ। मैं घरे जाओ जणो तो मने पासा लान दे दीजे। हाँ। भाणू लेन गयो जो स्यार ही ऊंटो ने बेसन रुपया टका लेन आया। हाँ। ला, माँ ने के तू हावळ मेल दे पैसा। हाँ। पछे देखी जाए, एड़ा तो कई बंदे रे काम कियोड़ा है। हाँ। वाह भाई, तो ही बे मामा उठे नी। हाँ। भाणू कह्यो, हमें आधो तो अने जिमा दियो, आधो म्हारे सहीजे न। हाँ। हमें काम नी आवे। कह्यो, मामा आज कहूँ एक मिठोण खा खा न आंतरा हड़ गया। हाँ। हमें आपे आज थोड़ो लेमटो बणा दो लूण नोखन। हाँ। थोड़ो लूणो लूणो। के आओ बणा दे, भाणो थारो मन होयो तो। हाँ। गयो बाजार में लूण नो कट्टो लेन आयो। हाँ। एक भगोले रे में 10 लीटर पाणी मेल्यो और 10 लीटर पाणी में 2 किलो आटो नोख्यो। हाँ। फूंक दियो वे तो फूंक है जो खासी बो मों जाती रही, इतो पतलो बणा दियो। हाँ। पाणी वे जो खेपलो बणायो, ने कट्टो है जो नोख दियो 25 किलो वालो। हाँ। लूण नो। हाँ भाई। भाणेज। हाँ। एन मोटा मोटा थाळ लिया 3-3 किलो रा। ओहो। बोरे में ठार दियो। हाँ। के लो मामा पियो। हाँ। मामा के पियो। अब वो एक जणो पियो न खारो जहर के, मामो बीजोड़े मामे रा में जोवे के खारो जहर है। ओ तो भाणू को भावे, ने के भावे कीकर कोनी, जीमणो पड़ी। हाँ। नी तो या तलवार देखो। हाँ। अब बे डग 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 धूजन ढूका, कह्यो रे मौत आई री। हाँ। ओ मार दी। ओहो। कह्यो मैं धापोड़ा हूँ, मने नी भावे, ने मैं रवाना होऊं। तो कह्यो जीमन पसे रवाना हो। हाँ। ई नी। अबे माडी आंखों मीस मीस न ढाळ्यो, तो पेट रे में लूण नो केड़ो खटे। हाँ। आगे 5-10 मिनट वतो तो खट्यो आप ही कोनी। हाँ। एन पार हो गयो, बारे तो एक लोटो लेन जावे ने बीजोड़ो हाथ धोवे, जेड़े तीजोड़ो लेन जावे, चौथोड़ो हाथ धोवे। लेणी ज लागी। हाँ। अब थोड़ी देर जो भाणेज ने कह्यो, भाणेज, मने हमें कई नी भावे, मने बे ऊंट लान दे रा न, जो मैं घरे जाता रहूं। हाँ। पिलाण लान दे रा। के क्या पिलाण? के मैं आवता ही थाने हूंप्या न। हाँ। तो बे तो लाडू न पेड़ा न मिठाई न कटूं खादी। हाँ। अरे बेटे रे बाप, थे जिमाई हो कि मैं जिमाई हो, तो म्हारे घर में तो ठीक कोनी। हाँ। फोकट में आवे। फोकट में थोड़ी आवे। हाँ। बे थोरा ही पलाणा। अरे। बे मैं बेसन थाने जिमा दिया। अरे। अबे उण मों मेल्या वे, जणो तो बे जोर ही करे, पण बोने कह दियो, थोने जिमा दिया, जणो हम बे जोर कहूं करे। कह्यो, ग्या आगे रा पलाण, ऊंट तो ला। ऊंट तो पछे पलाण तो 8 दिन हजिया। पछे थोरा ऊंट बेस्या के एकाधी के एक नी है? अरे भाणू मत करियो। के मामा एक ही नी है मारे कने। अबे थे थोरे रस्ते जाओ। अरे। अबे मामो विचार देखियो भाई, अबे ग्या आगे रा भाणू ने पोंतरा हाथे लो। भेळो लो रो भाणू ने। एन पसे देखो भाणे ने केड़ा हवाल करो। ओ है होशियार, जको करे हाथे आल्यो तो ओ अपने धन दिरा सके। अब वह जेज करी, कह्यो, भाणू, थू मारो भाणेज है, एन पलाण बेस्या तो कईं कोनी। ऊंट बेस्या तो कईं कोनी, हमें यूं कर, पया मारे कने भळे है, जो एक ऊंट तू मोल लिया। पछे अठो रवाने वो, होळे होळे ऊंट तो साधन है, कने सही जे, ऊंट वगर तो होंगो ही केड़ो। एन थू मन वे थू ही हाले कने मारे भेळो। हवे। कई दिन हालो पेन थू ही ठगे मने ठाए होशियार है। एन अब ठगायो करो अन पछे तू पासो आ जरो। भाणू कह्यो, मैं एकलो हाल्यो हजे कोनी, मारो परिवार मारे भेळो हाले, भेळो ले रो। तो कहो, आपे तो ठगाई करने जाओ, पण परिवार कठे रही? के अरे थारे मामी होशियारी बैठी है घरे। बोरे कने हाथ ही करबो करी। बैठी बातों करी। अब देखो, उण भाणू धायली ने, धायली री मम्मी ने, बोन दोनों लीनी री हाथे। माँ ने कह्यो, माँ, थू अडीक राखजे, मैं 4-6 महीना रे मां पासो आऊं। कोई होश नी करनो, मारो होश करजे मती। कह्यो, बेटा, थू ध्यान राखजे, जावे है, मिनकों रे हाथे थे मैं हवाल करी। कह्यो, माँ, बीजो थू होश नी करनो। मैं जाणूं मारो काम जाणे। अरे। अब देखो, साधन तो कने कईं हा नी। हाँ। पाळा ही पाळा उठो रवाने होया धायली, धायली रे माँ, एन बो भाणू, एन स्यारी मामा। ओहो। अब वे हात जणा ही रवाना होया, बेतो, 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 कई दिनों ठेठ घरे पूगा। हाँ। घरे पूगा, वो मामो आपरे पत्नियों ने कह्यो, आप ओ मारो भोणेज है, आ भोणेज रे बहू है। हाँ। यूं करो, अपणे लेण वाली स्यारी घर है, हमें एक घर बणा दो। हाँ। थे लुगाइयों घरे बैठी कईं करो, आंगणा घालन दो, न भीतों न बीजी न करो, न 15 दिन रे मामा इनो घर तैयार होणो चाहिए भाणू रो। हाँ। पसे मैं न भाणू जाओ बारे धंधे। हाँ। है न पसे देखो धंधे रा खटका। ओहो। क्यों स्यार है, मैं हां न पांचवों मास्टर माइंड। अन मने ही लूट लिया जको तो होशियारी है। ओहो। अब देखो, उण स्यारी मामा रे हमें एक घर बणायो। हाँ। बहुत ही अच्छी कुटिया बणाई। उण कुटिया रे में भाणू री स्त्री रे, हाथे धायली माँ बेटी दोई रे। हाँ। भाणू महीने भर रो सामान तो उठे दे दियो। हाँ। आपरे मामो ने कहे, मामो, हमें बैठो कहूँ वे? अरे। हालां कोई गांव में ठगाई करना हो। हाँ। अबे स्यार मामा अने पांचमो भाणेज। हाँ। अबे वे पांच ही ठगाई करने वास्ते रवाना होया, बुआ गया, बुआ गया, बुआ गया। दो एक गांव पार किया, अन रात पड़ी माथे। अरे। रात उण गांव रे मोकरो निकलिया हा। हाँ। एक कोई किसान हो, किसान रे उठे देखो पांच भैंयों बंधोड़ी। हाँ। पांच भैंयों बंधोड़ी, मामा ने भाणेज कह्यो, हमें मौको आयोड़ो। हाँ। ए भैंयों खोल दो ठूं। हाँ। एक एक भैं 50-50 हजारों कम नी है। हाँ। और भैं री कीमत है। हाँ। और भले ना परा। अरे। अबे भाणेज तो बे खूंटे माथों खोली है ने मामा लेन रवाना होया। हाँ। पांच ही पांच भैंयों लेन सीधा आपरे गांव आया। हाँ। अड़ने स्यार मामियों ने पांचवी भाणेज री बा पत्नी, हाँ। छठी धायली, हाँ। भाणेज री लड़की। हाँ। अबे पांच ही उठे हथायों करे, बात बतल करे, बे तो न्याल होगी भाणेज री बहू उठे आई जणो। हाँ। पण बोने मामियों ने बात रो ठा हो कोनी, भाणेज अपणे पतियों में हवाल घणा किया है। हाँ। ऊंट पलाण हैंग बेचना है रो। हाँ। अबे उण गांव रे में पुगा, दन उगो न के ले हमें बंट करो। हाँ। बंट करन आप आप घर लेन जाओ। हाँ। भाणू ने घर में डवड़ो है, स्यार ठगों रे घर तो हाई। हाँ। स्यार मामो रे। वाह भाई, अबे बंट करन ढूका, पण उणने मो स्यार भैंयों ही न पांचमो पाडो। ओहो। रात रा अंधारे में ठा पड़्यो कोई खोल दी। हाँ। पांचों लेन आया, पण सुबह ठा पड़्यो कि एक तो पाडो है। हाँ। हमें वंड कीकर करो? भैंयों रो धीणो वे, पण पाडे रो धीणो को वे। ओहो। अब देखो, मोमा न भोणीज वंड करण ढूका न मोमो कह्यो, भोणीज, देखो, चार तो है भैंयों न पांचमो है पाडो। अरे। हमें इणो न्याय कीकर करो? भोणीज कह्यो, मोमा, थे तो ही मोटा हो, बूढ़ा हो, थे को जो मैं करूं घणो ही। अब वो एक मोमो बोलियो, भोणो, देखो, भगवान ईश्वर गिणती में बराबर दिया। एक पाडो है न थूं भोणू है एक। चार है भैंयों न मोमा हो मैं थारे चार। तो मोरे एक एक आवे री भैं। अरे। एन थने दो आपरो पाडो। पाडो। भोणू कह्यो, भाई मोमो, मारी कला हूं तो ए भैंस्यों लेन आया, आज थे मने पाडो दो, बात तो हकरी कोनी, पण खैर मैं तो पाडे हूं सलाह लेऊं। भोणू बहुत होशियार हो। उणने ठा हो भैंयों रो धीणो खाई कठूं। आखिर में तो मारे कने आणो पड़ियो ने। क्यों पाडो मारे कने। हमें देखो वो पाडो लेन आपरे घर आगे बांध दियो। घरे आगे पाडो बांधियो न गांव रा आवे जो कोई देखे रे, हमारे भैंयों ने पाडो। वाकई में पाडो तो मतवाळो है। ओ तो पाणी पाडे माथे पाणी लियावे पकाले हूं। एन पाडो तो बहुत उपयोगी है। पाडो आपणे गांव में को मिले नी। अब देखो उठे मिनख आवण ढूका, मिनखों री भीड़ पड़े, पैसा टका आवण ढूक गया। भोणू री अच्छी कमाई शुरू होगी। एन मोमा तो चार हागी जगह ही रह गया। मोमा चार हागी जगह रिया, एन भोणू री कमाई शुरू होगी। मोमो मन में ईर्ष्या करण ढूकी, द्वेष री भावना पैदा हुई। कह्यो रे भोणीज ने तो पाडो दियो तो इणे धंधो शुरू हो गयो। अबे भैंयों लीनी, धीणे रे ही फोड़ा पड़े। अरे। वो न मती वण पाडे ने मार दो। एन भोणू ने ठा ई मत पड़ण दो। अरे। अब देखो, अठनू तो कहूँ भोणू न भोणू री पत्नी दायली न आपरे घरे हुता। बे मोमा चार ही रात रा आया। रात रा चार ही मोमा आया न ले तलवार न पाडे रे गळे रे मों बाई। जको माथो एक पाए जणो कोई हाटी के रे छट टूटी। जणो कोई हंग हेठो पड़्यो। अरे। माथो एक पाए। चार ही मोमा घरे जान हू गया, दन उगो न भोणू जागो। अरे। उणने पाडे रो माथो है ही नी। कह्यो रे माथो कठे? देखियो, माथो ही पड़्यो, माथो बाडूड़ो मार दियो। वो न मती वो पग देख्या, पग चार ही मोमा रे घरे गया। भोणू उण मोमा ने कईं नी कह्यो। मोमा ने ठा तो पड़्यो भोणू पग जोन गयो है, भोणू ने ठा तो पड़ गयो बात रो। लेकिन मोमो ने भोणू ओळबो नी दियो। अरे। जो होयो जो ठीक। अब देखो उण खाल पाड़े जके मिनख ने बुलायो, खाल पड़ाई। खाल पड़ा ने एक ढोणी री धके मोटी खेरड़ी। उण खेरड़ी रे माथे बा पाडे आळी खाल हुको दी। एक गाडो ढकीजे इती मोटी खाल ही। क्यों पाडो हेठो, पाडे रो वजन हो 25-30 कुंटल। इतो मोटो पाडो। बा खाल ऊपर खेजड़ी रे मां टंगा ली, खाल है जको महीने भर हूक गी। एन इयो नीचे ऊपर भाटो आवे तो भसीड़ बोले, गांव हेंग ने ठा पड़े, कहूं बाजे एड़ो। अब बा खेजड़ी रे माथे टंगियोड़ी, भोणू एकले नीचे आई कोनी, बा ऊपर ही पड़ी। अठने कहूं के आंधी री टेम ही है, गांव रे मों कोई सोर आया। अब ए दो सोर आवे जण उणने ठा कोनी के भाई, अण घर रो धणी आप ही सोर है कि ओ हाऊकार है, इण बात रो बाने ठा को वे। अबे सोर आया जको उण भोणू रो घर तो टळ गयो, एन चार ही मोमा रे घरे पड़ गया। मोमा रे जितो धन, माल, संपत्ति, माणक, मोती, हीरा, पन्ना, लाला, जवरा भेळा कर, बूणिया रुपया होता के सही, बीजे सही, तुरे सही, पोटकियां बांध न चार ही मोमा ने लूट न फटाक किया। मोमा तो भरी नींद में हुता। बाने इण बात रो ठा ई को पड़्यो नी कि भाई अपणे घरे चोरी हुई। अब देखो पन्नालाल, मोमा तो नींद में हुता न बे सोर है जको कहूँ यो विचार देखियो, हमें अठूं बंट कर दो, बंट करन आप रस्ते जाओ। के हालो उण खेरड़ी नीचे, खेरड़ी नीचे बैठा बैठा बंट कर दो। भोणू कोई पेशाब करने के बारे निकलियो। चार सोर बैठा, सोरों री बात हुण ली। ओ, ए तो सोर है, धन रो बंटवारो करे। ओए, ओ धन लायो कठूं? अरे। अब देखो, गांव रे मां भळे कठी सोरियों कियोड़ी, बो धनलाल बैठ्या अन ओ सड़ियो ऊपर। एक मीटर एक लंबो एक डंकर लेन ऊपर सड़ गयो खेजड़ी रे माथे, अन पछे दो ही हाथों भसीड़ भसीड़ बा खाल बजावणी शुरू करी। पाड्यां री। खाल रा दबीड़ बाजण ढूका न सोरटो देख्यो रे ऊपर हूं कोई है जको ऊपरली आई है, माथे पड़े हमें। आपां ने मार देई। वोन मती वो काळ आयो। अरे। वो धन उठे ही ठोकणो, सोर तो उठो 9 2 11 हो गया। ओ एक हिंदी रो मुहावरो है। 9 2 11 यानी भाग जाणा। अब सोर तो उठूं ना गया। ओ भाई, भाणू गयो न खेजड़ी नीचे न धन पड़्यो, पोटको बांध लेन आयो रो। हाँ। लेन आयो, रात रात ऊंसो मेल दियो, दन उगो। दन उगो अन मामा विचार देख्यो रे, आपणे घरे सोरी हुई, पग जोया न सोरटा नाठोड़ा देख्या। हाँ। कहे, भाणो तो हो कोनी। हाँ भाई। भाणो हो कोनी, हाथो कोई सोर पण आपां ने बे पकड़ाओ कोनी। हाँ। अब उण सोरटों ने पकड़ो कठो? अरे। खैर, होणी तो जकी हुई, हमें ध्यान राखो। अठीने बे बारे ऊभा, अठीने उण दायली ने हेलो कियो भाणो। के दायली, दायली, लावे कनी बड़े आली पायली। ओहो। ए रुपया भरो। हाँ भाई। बे स्यार ही मामा हुणियो रे रुपया लाया कठूं? हाँ। पाड़े ये कोई घर हो, उणने बड़ो बड़ो करता न उणने तो पायली लाई रुपया भरे। मामा आया के रुपया इता कठूं लेन आयो? हाँ। कह्यो, मामा, मैं तो मारो पाडो काणी मार दियो। हाँ। पाडो मारियो, मैं पड़ाई खाल। हाँ। खाल पड़ाई, बा खाल मैं बेसी। अरे। खाल बेस ने पैसा लाया। हाँ। बा खाल कहूँ सुबह उतार दी नीसी। हाँ। नीसी उतार ने कनी दी परी। हाँ। बात करने। अब कह्यो, मैं बा भैं री खाल पड़ाई उण पाडे री। हाँ। पाडे री खाल पड़ा अठे टोंगी, बा खाल बेसी। हाँ। बेसी जणो धन रुपया ही रुपया आया। हाँ। कह्यो, भैं री न पाडो री खाल इतनी महंगी है कि अरे थे बात मत पूछो। हाँ। बहुत महंगी है। भैं री कीमत तो 50,000 हुई न खाल बेसी मैं 5 लाख में। हाँ। ए रुपया घणा ही है। ए पायली हूँ भर भर न मों मेलूं। हाँ। भाणेज बे रुपया भर न मों मेलिया। ओए देखियो, आमने सती भैं ऊभी। हाँ। भैं ने मार दो। अरे। मार बाजार में बेच दो, खाल रा पैसा घणा ही आई, आपी माला माल जाओ। हाँ। अब देखो वो कांई कीनो। बा हागी तलवार हूँ। भाणो आ नी कह्यो कि भाई मारे पाडे ने थे खत्म कियो। हाँ। भाणो तो आ ईज कह्यो कि भाई मैं पाडे ने काणी मार दियो अन पाडे री खाल पड़ा न बेसी जणो मारे पैसा आया। हाँ। बे स्यार ही भैं ने खत्म कर दी। हैं, खाल तो आप ही पाड़ दी। उठे खाल पाड़ण वाला नी को लाया, आप ही खाल परी पाड़ न ऊपर हुको दी। हुको न महीने भर ऊं बा खाल हुकी, गया बाजार में लेन, कह्यो खाल बेसणी। अबे वादर करे जका खाल ले, बीजो तो कुण ले? अबे उठे वा खाल बेसी, कह्यो खाल रा पैसा, पैसा तो आना 2 आना। के यो कीकर करो, खाल तो 5 लाख में बिके, एक भोळो यो है। 5 लाख में तू जीवतो भेळो आवती को आऊं दूं थने। कोई खाल रा 5 लाख आता हुई, जीवती भैं रा को आवे। उण देखियो, आ कहूँ बात है। वे खालों है जको स्यार ही मामा उठे दे ओसे भाव में बुआया घरे आन विचार देखियो। भाणेज तो वगर बोले ही ठग दिया आपने। भाणेज ठगी है। अरे। वोन मती वोन भाणेज ने बर्बाद करो जकी बात करो। बे रियो बळ गया। रियो बळिया न ले होट न आया। भाणेज ने के थारी ने लुगाई ने मारो। भाणेज लुगाई ने। कह्यो मामा मारो क्यों, थोरो एन बेचारी कहूँ बिगाड़ियो? होट बाणो होवे तो एक आधी मारे बा दो। पण थे आपरे तो बुआरी वे अण थोरो कांई बिगाड़ियो है? के नहीं, मैं तो एने मारो। भाणो के मान जाओ ठीक रही, नहीं तो बा तलवार बा उठे बताई, लेमटियो जिमायो माडी। बा तलवार मारे कने। बे उठूं तो बोले बोले घरे गया आपरा। मैं देखी रात रा मारो। भाणेज नहीं बे बो रात रा हन मार सके। कोई भरोसा नहीं है। पाडे ने मारी रात। हाँ, पाडे ने मारियो तो नहीं मार सके। तो कांई कीनो के दो मोसा ढालिया। अरे। दो मोसा ढालिया, एक तो आपरी पत्नी रे, एन एक उण धायली रे, एन एक मोसो आपरे बारे पाए ढाल दियो। तो जठे आपरी पत्नी होती नी, उणने माथे एक कपड़े री एक पुतली बणाई। आपरे पत्नी रे जड़ी जड़ी। पांचों ही कपड़ा पहरा दिया। है गळे रे माथे अठे हैंग भिंदोन रंग री पोटकियो बांधी। हाँ। माथे साल ओढ़ा परी, आ पति पत्नी उठो बोला बोला देखे। हाँ। कि भाई बे करो आवे, करो काम करे। हाँ। अब देखो धायली तो बच्ची एक पाए हुती, पति पत्नी एक पाए बैठा बैठा देखे सोने सोने। हाँ। रात रा बे वाड़ रे माथे होन आया। हाँ। आते आन सकू सुरी लेन आया। आवते ही देखियो भाई, कोनी सोरी ने मार दो, पापिया हो जाओ। हाँ। भोणी लुगाई ने मारो, अने रंडवो करो। हाँ। सो फिर तो नहीं, बंडो ट्रैक्टर भेजो। मोमे कह्यो, हाँ, बो मोसो धायली रो है, न धायली री मम्मी रो है। हाँ। सकू दो मने, सुरी दो, जो इने मैं खत्म कर दूं। हाँ। अबे बा सुरी ले परी ने हजी उण बा पूतली बणोड़ी ही नी कपड़े री, उने धायली री मम्मी रे भरोसे हजी और जो छाती रे में सुरो खंजर उतार दियो, बे कलर री पोटकियों बंधुड़ी, हाँ। बे फूटी जको लाल कलर रो आंगणे रे में ढुल ढुकोन कह्यो रे खून ढले, अपणा कपड़ा हैंग हो गया खून में। हाँ। अठू दौड़ो तो की बात करो। हाँ भाई। ठा पड़ गयो तो दुष्ट मार दे। हाँ। अबे यूं करन बे तो दौड़न गया परा। हाँ भाई। अबे उण भोणेज री स्त्री मन में विचार देख्यो रे वाकई में ये तो दुष्ट है। हाँ। पूतली नहीं बनाई हो तो मने मार देता। हाँ। भोणू के थू होस ने मत कर। ए डाले डाले फरे, मैं पोन पोन फिरूं। ओहो। और ए पोन पोन फिरे तो मैं ओरे हृदय रे मो जान बास करूं। ओहो। मने तो ओरे मन री बात ठा पड़े। ना भाई। अब देखो दन उगो, हैन भोणू कहूं कि न पूतली ने लीनी। ओहो। ले परी न कटई मसोण रे मो ले जाओ ढुको। ओहो। एन मामा ने कह्यो, मामा मारी पत्नी खत्म हो गई, मैं बाल ले जाऊं। ओहो। मामा कहे घणा दिन होया है। पण मामो ने आज नहीं कह्यो कि थे खत्म करी, कह्यो मारी पत्नी खत्म हो गई। हमें वो गयो उठे, उठे कहूँ एक मैदान हो जो उठे कोई आदमी खेल्या गेंद हूँ। हाँ। गेंद हूँ दोटा दड़ी रमे हाँ। उण जगह अण मूर्ति ने खड़ी परी कर, खड़ी कर आप बैठो। हाँ। बैठो, जेड़े ने कोई गेंद फेंकी एक कणी, जो आयन उण मूर्ति रे अठे करम रे में लाग गई। हाँ। लागते ही देह मूर्ति निसी। हाँ। उन्हें तो हैंग ठा ओ मारी मूर्ति है, पण दिखणे में तो बा स्त्री जैड़ी। हाँ। बा एक कोई आदमी उन्हें हाथ में लाग गई, वो दौड़तो तो उठे आयो, उन कह्यो, भोणू कह्यो, मारी स्त्री है, थे दड़ी भाई खत्म हो गई, देख खून ढुले। हाँ। उन कह्यो, बेटे रे बाप, कणी कहजो मती, थारे रिपिया लेणा जका लो अर मने छोड़ो। हाँ। तो रिपिया दे तो रिपिया दे 5 लाख। हाँ। मारी पत्नी तो तोई गी परी। हाँ भाई। जीवती आवे कोनी, 5 लाख रुपया दे रहा। हाँ। उन को रुपया 5 लाख ले लिया। अरे। रुपया 5 लाख उन कनो ले लिया है, उन्हें जको हड़गान घरे आया। ओहो। अब वो घरे आ, बोलो, बोलो, बैठो, बैठो। पत्नी ने कहे, थू खासा दन तो मोर मोरे जी, बारे मती आजी। हाँ। उन्हें किनी ठा नहीं पड़न देणो। हाँ। के भणेज री बहू जीवती है। हाँ। अने पछे कहूँ, वो वाद विवाद होंडू कोनी। हाँ भाई। वाद विवाद होंडू कोनी, मोमी आणी बंद होगी। हाँ। और आवा जावो खत्म हो गयो। अरे। आवा जावो खत्म हुओ क्योंकि मोमो अन मोमी अरियो बळ गया के भोणेज धोखो दे दियो। ना भाई। मुंडे माथे भोणेज राजी, भोणेज ने री आवे आप कोन। ओहो। अब देखो, घरे आन कह्यो, धायली, धायली लावे कनी बड़े आली। पायली। पायली रुपया भरो। हाँ। बे मोमा हैंग हुणता उठे दौड़ना है, भणू इता पया लायो कटूं? हाँ। कह्यो रे मोमा, रुपया कटूं लायो कहूं राते मारे पत्नी खत्म होगी। हाँ। पत्नी खत्म हुई और मैं उन लाश ने ले जान बेचना आयो। हाँ। ए बेचना इता पया लेना आयो। हाँ। कह्यो रे किता? के 5 लाख। मोमा मन में विचार देखे रे, अपने घरे पायली पे धोंदरा ठाम बैठा है। हाँ। है। मरियो पसे इता रुपया देता हुआ तो क्यों नहीं ओपवाड़ री काम ठा दो। हाँ। जीवती रुपया दे कोनी, मार बेच दो। हाँ। 5-5 लाख रुपया लेनो पे आवारा। हाँ। अब वे मोमा घरे गया, घरे जान पैसों रे खातिर हो। अरे। के लोभ देख न लोड में पड़ियो, वे तो रीस बात में करियो। हाँ भाई। मैं तो छोड़ूं बिस्वा बीस, नहीं छोड़े जंगल रो रीस। रीस। अब देखो, लालच गलो बड़ा वे, बे सकू लेन गया। हाँ। कोई आव देखियो उनको ताव, विचार कियो उनको बात। हाँ। सीधा छाती रे मो खंजर उतार दिया। ओहो। खत्म कर दी आपो आप री स्यारी लुगायो ने। हाँ। अब मोमियो रो तो सफायो उठे उगियो। हाँ। मोमियो ने खत्म कर दी, दन उगे ने मोमा हकरा कपड़ा पहरान बाजार में लेन गया, कोई राखो, कोई राखो, मनक होठ ले लेन लारे पड़िया के लुगाइयों ने मारन आया है। हाँ। जान मसाणों में बाळ दो। अरे। अन अठे कोई प्या था भाई, थे लाश लेन फिरो। हाँ। झूठ हो गया, एन मसाणों में बाळ बोला बोला घरे आन हेठा बैठ्या। हाँ। अब देखो मन में विचार कियो। हाँ। विचार कियो रे, वो न मती वो अण घर गमा दिया, घर गया, बळ्या रिया, री बाळोड़ी रेत। रेत। अब देखो, अठे एकला भसीट खाओ तो ठा नी। हाँ। लुगाइयों तो गई परी। हाँ। हाथों मार दी जावे कहूँ बापड़ियों ने। हाँ। सकू ठोक ठोक। हाँ। एन भोणेजों पर घात कर दी, वो न मती वो भोणेज ने खत्म करो। हाँ। भोणेज ने छोड़ो मती। हाँ। एक मामो बोलियो, खत्म मत करो, पहला नो घर बाळ दो। हाँ। तुल ठोक दो। अरे। अबे उण भोणेज ने ठा पड़्यो, ए बात करे ने घर बाळ सके। हाँ। अब और प्लान बण्यो, भोणेज ने ठा पड़ गयो, भोणेज तो पोरे ज बैठो। हाँ। बोने आवता देख्या ने भोणेज कहूँ कीनो, बोलो बोलो आपरी पत्नी ने धायली ने कहे, हमें आप बाहर निकलो। हाँ। धन बेगर लेने क्यों घर बाळी। हाँ। रात रा है जको लोपो दे दियो। हाँ। लोपो दियो, घर पूरो हळग गयो। एन घर हळग गयो न राख री, दन उगो न भणू तो बा राख भेळी करे। हाँ। एन आपरी पत्नी ने कहे, थू हमें घर जा परी। हाँ। थने मैं रस्तो बताऊं, थू घर जा परी, मैं न धायली पसे आऊं। हाँ। बा बेटी तो। हाँ। अब उण भणू री पत्नी तो गई परी घरे। हाँ। एन अड़नू बा सुबह सुबह वो राख भेळी करे। हाँ। मामा देखे दीकरो घणा दिन होया है। घर गमा दिया मारा, पण घर थारो ही गमा दियो। हाँ। लुगाई भणू री मरा दी न हाथे हाथे घर ही बाळ दियो। हाँ। भणू कह्यो, बीजो तो कईं होस कोन, घर बाळियो तो पछतावो थई ज। हाँ। अब राख भेळी करने एक गाडो खरीदियो, गाडे रे माथे भरी कटा। कटा गाडे रे माथे भरन वो रवानो होयो बाजार। हाँ। सेठ न सेठाणी कोई पाळा पाळा जावता। हाँ भाई। सेठ उण कह्यो भणू ने, हाँ भाई। कह्यो रे भाई, तू बेती होणे न मारे अण सेठाणी रे पग घणा दुखे। हाँ। थारे अण गाडे रे माथे साड़े कोन, गाडे माथे कहूँ है? हाँ। के मारे गाडे रे माथे तो है धन। हाँ, हो। धन है मारे गाडे माथे, और मैं किणी माथे बणाऊं कोनी। हाँ। कह्यो थोर आली बात है, थारो भाड़ो देऊं। कह्यो मारे माथे धन है, हेठोणी माथे बणाऊं करो, धन री धूड़ उगी तो पछे रिपिया देणा पड़ी। अरे मैं घणा ही देऊं थारे धन वे, अगर धूड़ उग जाई धन री, तो धूड़ रे बराबर मैं धन तोल दे दूं तने। हाँ। राख रे बराबर। बुण मत राख ही। हाँ। आ बात करी, हेठोणी ने गाडे माथे बणाई, गांव में ले जान, हेठोणी ने उतारी, कटा खोल जान। हेठोणी कहे, हेठो हैंग राख है। हाँ। मैं तो ना दियो, मत बणाओ। हाँ। मारे हैंग राख हो गई है। हाँ। धन। हाँ। हमें राख रे बराबर तोल मन धन दो। हाँ। सेठों ने फंसा दिया। एन सेठो राख रे बराबर तोल धन दियो। गाडे माथे भरन घरे लेन गयो। हाँ। घरे ले जा, एन बो तो घर पूरो बाळ दियो, एक पे भड़पाड़ सपरो बणावण हुरू कियो, मडोण कियो। हाँ। मडोण करन हिलो कियो, के धायली, धायली, लावे कनी बड़े आली पायली। पायली धन भरो। हाँ भाई। ए रुपया न टका घणाई है। हाँ, हाँ। मामो देखियो रे, हमके ओ धन लायो कठूं? हाँ भाई। पूछियो रे भणू, ओ धन हमके कठूं लायो थे? अरे। भणू मुंडे माथे हंसे घणाई है, कितना ही धोखा करे, मामा तो भले ही करे। हाँ। पण भणू मन में नाराज नहीं। हाँ। भणू कह्यो, मामा थे, थन थाई कोन, मारे काले ढोणी बळगी। हाँ भाई। ढोणी बळी जण राख हुई, राख कोई बाहर थोड़ी फेंकीजे। हाँ भाई। मैं भेळी करन गाडे माथे घाली। हाँ। बाजार में वेस ने 10 लाख री भरे। ओहो। कह्यो भणू, कहूँ बात करो। हाँ भाई। आ ढोणी बाळो जणो न राख लेन जाओ जणो 10 लाख रुपया मिले। हाँ। कह्यो 10 लाख? कह्यो अपणे ढोणी लोपो ठोक दो। अबे स्यार ही मामा घरे गया। हाँ भाई। मामियो तो स्यार पहला ही बोने स्यारों ने मार दी। हाँ भाई। एन ढोणी लोपो मामो स्यार आप आप रे दे दियो। दे दियो। हाँ। स्यार ही घरों लोपो दे दियो। एन 2-4 घंटा बळ बळाऊ राख हुई। हाँ। अब देखो बळ बळाऊ राख हुई। दन उगे स्यार ही मामो गाडे माथे भार घालियो राख ने। हाँ। ले बाजार में ग्या न कह्यो, वानी, वानी, वानी। अन हुणे जको कोई मस्करी हो के उड़ा दो, कोनी, कोनी। हाँ। कह्यो, अरे वेसणी है? के वेसणी है तो कम काम आवे? हाँ। थोमड़ा मोजण ने काम आवे आ। हाँ। देणी वे दो ही। हाँ। राख लो थारे कटे रुपयो दे दे। हाँ। कह्यो, अरे हाव इतनी हस्ती थोड़ी है, 10 लाख तो आवे, 10 लाख तो थे भेळा हो तो ही को आवे। हाँ। मोमो देखियो रे, थारा भला वे थारा। घर बळा दिया, घर गमा दिया। हाँ। एकला रिया बंडा ट्रैक्टर का वटा, भणो ही है तो अपण दवाई। हाँ। पण आपे काम कियो जको भणू करी वगरी नी रे। हाँ। हमें करो कांई। हाँ। अबे वो न मती वो, उण भोणे ने मारो, ओहो। खत्म कर दो। अरे। जको अपणो जीवतो यो नाम लेखो। ना भाई। चारी मामा आया, भोणे रे घाली बाथ, हाथ पग बांध ने गोंठड़ी बांध दी। ना भाई। गोंठड़ी बांध, गांव बारे एक बेरो हो, लेन रवाना होया, ऊंसान के बेरे रे मुख बीड़ दो। हाँ। ओ हो जावे खत्म, एन अपणे घरे मिट जावे, अणो बदलो हो जावे पूरो। ना भाई। हरा हरा ना आपणे लूटिया ही लूटिया, अणे वजह हूँ आपे तो नुकसान में ही नुकसान में आया। ओहो। घर पूरो बर्बाद कर दियो, जिंदगी तबाह कर दी। हाँ भाई। ओ कोई भणू है? ना हो। अबे बे लेन गया बेरे में नोकणा हरू, काया हो गया। ना हो। बेरे रे एक आधो किलोमीटर छेटी रिया ने एक झाड़ के नीचे उण भणू ने छोड़्यो। हाँ। स्यारी मामा के आपे हालो तळाव माथे पाणी बीजो पियो ने थोड़ी आराम करो, पछे ले जाओ। हाँ। उण पोटकी में बांधोड़ो भणू उठे पड़्यो। अब वो पोटकी में बांधोड़ो बांधोड़ो कांई करे? हाँ। मने माडी मती परणाओ रे, मने माडी मती परणाओ रे, मने माडी मती परणाओ रे। हाँ। मारे ब्याव करियोड़ो, मने बेरको मती परणाओ रे, इयो करे। हाँ। जड़े एक कोई गवाळो आयो। हाँ। ग्वाळो आयो उठे ने कह्यो रे में को हाका कुण करे, मने मती परणाओ, मती परणाओ। हाँ। अपणे तो फोड़ा पड़े, कोई हगपणी को पूछे नी, अने माडी परणावे। हाँ। अब कह्यो, कुण है भाई? के अरे थे हाको मत करो, मने माडी परणावे। कह्यो, अरे माडी परणावे तो कीकर? कीकर कहूँ, मारे परणीजणो कोनी ने के मैं माडी परणाऊँ। ना दियो ने के बांध दियो, हमें बींदणी लेवणे की उड़ाए। गवाळो के तो हूँ बंडो ट्रैक्टर हूँ, मने बांध दो अणमें। मैं परणी जाऊँ, थे भले जाता रहो। तो भाई थू परणी जा, गोंठ खोल। गोंठो खोली, भणू ने खोलियो, भणू जगह उण गवाळे ने बांध दियो। भणू री जगह गवाळे ने बांध दियो, गवाळे कने होंडो ही हो एक लेप रो न भणू तो कूद गयो। बे थोड़ी देर आया ठाडे पोर के हमें नोक दो बेरे में। स्यारी हम्बिया, उण पोटकी ने कोई पूछियो न कोई तास्यो। ले जा दे उण बेरे में को बैठ दियो। बो यो करतो ही रियो, को परणीजूं नी, को परणीजूं नी, मने मती परणाओ, मने मती परणाओ। यो कहतो ही रियो न कहते कहते उण बेरे में वो गबीड़ दियो। गबीड़ घरे आल बोला, बोला, बेटा, है ना, आपरे घर रो मडोण हुरू कियो पाछो। भाई, घर तो मोड़ना पड़ी। घर मोड़ना हुरू किया। है ओ हो ऊंटो रो टोळो लेवड़ो सीधो मोमो रे घरे आगे। घरे आगे ने कह्यो के धायली, धायली, लावे कनी पायली, होंडो रो दूध काढो, है पछे दूध पियो, ऊनो कर। मामा दौड़ता दौड़ता आया, रे भोणू, थने तो मैं मार दियो ने तू पासो कठो आयो? के मारियो कण? के मैं मारियो। के थे वेरे में नोक्यो? वेरे में मौत थोड़ी है तो। अरे वेरे में थे देखो होंडो कितनी एक हो। तो थे नोक्यो मो होंडो रा टोळा घणाई, मैं तो एकलो आदमी हूँ। हो होंडो मैं हूँ भी मैं लेना आयो रो बारे। अणु थी होंडो है। मैं हूँ तो बे हम्बे नी। मन थोड़ा घणा ही किया, एन मैं हूँ हो हम्बी हो तो हूँ लेना ए भी लो देख लो। मोमो मन में विचार देखियो रे, बेरे रे मो इतनी होंडो है क्यों, है क्यों कुण? टोळा टोळा है। अरे। तो के मोरे ही लाना तो जाओ। तो कूड़ तो को बोल, अरे कूड़ कीकर बोलो, ए है ने, थे थोरे हाथों मने मो को नोक्यो? के नोक्यो तो मो, तो पछे वो टोळो हूँ कठो लेना है। मोमा कहे तो मैं गोंडी बांध कूदो के है जो ही गोंडी बांध नी कूदनो। थे है जी कूद जाओ, मो लागे आगे कहीं नी है। मो एकदम समतल भूमि है, है रू रे गादला पड़े सीधा माथे ज पड़ो। बाकी तो होश नी करनो। अबे स्यारी मोमा उण बेरे रे मोय कूद गया। बेरे रे मोय कूदिया न पड़ता ही बे तो खत्म हो गया। कई भागा तो ही बे मोय रिया, पछे भोणे तो बंद बाहर काढे कोनी। एन अड़ने भोणे बोरो हेंगो री सफायो कर, एन बने जको हकरी शिक्षा दीनी, बने स्यारो नी मौत रे घाट उतारिया। मौत रे घाट उतार धायली ने कह्यो, ले बेटा, हमें हालो। आपे हमें अपने गांव हालो, आरी जमी है जगह रा भाई खाई, अपने नी सहीजे। अपने धन घणो ही आयो, हमें अपने गांव हालो। सीधा ए जगह आपरे गांव गया, धायली न धायली रे पापा। जान आपरी पत्नी ने कह्यो, ले ओ धन ही धन, को घूटे न थारे हात पीढ़ी तकी। माँ ने कह्यो, माँ, बे थारे भाई आ स्यार मामा, मोमो रो काम तमाम करना आयो। ओहो। मामो रो काम पूरो करना आयो, घणा दिन या मने ठगतो ने। ओहो। गांव हैंग ने ठग ठगन खासो धन भेळो कियो। हाँ। पण घर रे मों तोतड़ो ही नी राख्यो। ओहो। बांरी जिंदगी गमा दी मैं। ओहो। जद माँ के, वाह रे बेटा वाह, वाह रे बेटा वाह, थने धन्यवाद है, भलो ही मारे थे कोख हूँ जन्म लियो है। हाँ। थारे जेड़ो सूरवीर तो पैदा वे न वे। हाँ। तो आ ही मामा और भणेज री बात, ठगों ने ठग मिले जणो इयो मिले। हाँ। पूरी कलाकारी नी न बे ठगाई करने गया, एन जान ठग रे पोने पड़िया, एन भणेज वणन बोने, ए जको मार दिया स्यार ही ठगों ने। हाँ। एड़ो ठगों रे माथे वो ठग हुयो। हाँ। तो आ बात हंसी मजाक री बात ही, गप ही। हाँ। तो कदी कदी एड़ी बात याद आ जावे, अपने भाईसाणों ने सेवा में लेन जाओ। एन उम्मीद करो आ भाईसाणों ने बात बढ़िया लागी वेला। अरे। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो, हाथे हाथे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। और जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।